सद्योजातं प्रमद्यां सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवेनोत्पवामोत्पवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमो सर्वोपमनाय नमो मनोन्मनाय नमो नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते रुद्रभ्यः तत्पुरुषात्मै महादेवाय वै तन्नो रुद्रप्रचोदयात् ईशानोद्यानाधीश्वरभूतानां ब्रह्माधिपतिर् ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवोदे अस्तु प्रदा शिवों दुर्गासमेत श्रीराजेश्वरस्वामिने नमः महादुर्गायै नमः महागणपतये नमः सुब्रह्मण्येश्वरस्वामिने नमः नन्दीश्वरदेवताभ्यो नमः नागेन्द्रस्वामिने नमः वीरहनुमते नमः राजारामचन्द्रमहास्वामिने नमः श्रीनन्दीश्वर नवग्रहदेवताभ्यो नमः मङ्गलनीराजनम्